एबे आंचलिक पाणीपाग विभाग पक्षर एक बड़ खबर सामना को आसी। सूचना अनुसार राज्य में नहीं बेसी शीत, अधिकांश जिले में घन कुड़ी सतर्क सूचना। तेबे आग को केउ अंचल को केते प्रतिशत वर्षा हेब, केउ केउ अंचल को यार प्रभाव अधिक रु अधिक मात्रा रहिबो ता नै संपूर्ण अपडेट जानिबा। किंतु ता पूर्वरु वीडियो गुटे लाइक करंतु, सांगसाथी मानक सहित अधिक रु अधिक मात्रा रे शेयर करंतु। आपण माने जदि आम चैनल रे प्रथम थर पई वीडियो देखुतांती ताले एबे सब्सक्राइब करी बेल आइकन को ऑन करी रखंतु, जहा द्वारा जेबे भी जे कोनोसी पाणीपागर लेटेस्ट अपडेट आपण माने सर्वप्रथम आम चैनल रे पाई परिबे। ताहाले लेट न करी चलंतु खबर ऊपर नजर पकाइबा। तेबे सूचना अनुसार राज्य में नहीं बेसी शीत, किंतु कुहुड़ी पड़ुछि। आसंता किछि दिन जाए राज्य में पाग मुख्यतः सुखिला रहिबो। राति तापमात्रा से भली कौनसी परिवर्तन संभावना नहीं। तेबे 11 तारिख जाए राज्यर कुहुड़ी प्रभाव रहिबो। अधिकांश जिले में मध्यमरु घन कुहुड़ी पई सतर्क सूचना जारी होइछि। आज भुवनेश्वर समेत राज्यर विभिन्न स्थान में पड़ी घन कुहुड़ी। आसंता काली पई अनुगुल, ढेंकानाल समेत उपकूल और दक्षिण ओडिशा रे कुहुड़ी पड़िबा नै येलो वार्निंग करिछि आंचलिक पाणीपाग विभाग। गत 24 घंटा राज्यर किछि स्थान में राति तापमात्रा स्वाभाविक ठारू 2 डिग्री सेल्सियस अधिक रेकर्ड करा जायछि। तेबे कंधमाल जी उदयगिरी सर्वनिम्न तापमात्रा 7.5 डिग्री, कोरापुट रे 8.3 डिग्री, दारिंगबाड़ी 9.5 डिग्री और फुलबाणी रे सर्वनिम्न तापमात्रा 10 डिग्री सेल्सियस रेकर्ड होइतिला। तेबे आपण माने वर्तमान वीडियोटी को केउ जिल्लारु देखुचंते एवं आपणक जिल्लार पाग किपरि अछि ता कमेंट माध्यम रे हमकु जणांतु। जय जगन्नाथ।